मान रहा हाँ वहाँ प्रति तो कुछ खराबी जौन से होते केहू के जी एगो बात बताई बाबा कि यहाँ तो ई बाबा जलेश्वर नाथ जी के मंदिर बा। हाँ एकरा पहले हमनी सुनले बानी कि यहाँ कुंभज बाबा के भी स्थान बा ई। कुमार जी से होने रहे वो भिंडा अच्छा ओ भिंडे और मंदिर जन बनल बा जी देखिए वे सामने मंदिर जो बनल बा हम लोग के लेके चले कुंभज बाबा के आश्रम और ये भगवान बाबा जलेश्वर नाथ के मंदिर बा। आ मंदिर के पुजारी हमारी बाबा बानी। तो कुंभज ऋषि के बारे में बाबा रउआ कुछ बताएं। कुमार ऋषि देखी अब कुमार ऋषि के तो बहुत पुरानी जी मैंने बहुत अलमान रहले जी एगो ये इतना सुनले बनी एगो गौरैया बच्चा दिले रहे जी गाछ उठ पर तो वो पानी में जी गंगा जी मुँह गई बड़ी अच्छा कन्हौली जी कन्हौली होके गई बड़ी तो गांग कन्हौली कहला जी नौकाबान घाट रहे जी पहले अच्छा तो ओकरा बाद गौरैया के बच्चा खातिर तब वो जुआर में फेंकली एक चिड़ुआ में सुखा दिले गंगा जी से तो गौरैया के फेंकलक गंगा जी अच्छा कहली ना फेंकबू तो तरह के कर अगस्त ऋषि जी वो अगस्त रहले अगस्त ऋषि हाँ जी तो उहे के यहाँ ये तपोभूमि बा। ये तपोभूमि ये जो वहाँ के तपस्या कैले रहनी उन्हीं तपस्या करने रहे जी माने ये पूरा मठिया उहे के ये जो स्थली बा ये पूरे कुंभज ऋषि के स्थली बा जो कि बाद में ये सब लोग पंचायत भवन वन बनल बा उन्हें रहत रहले और ये मंदिर बा। जी आइए हरी ये देखिए ये यारी शंकर जी के मंदिर जी आकृति हो अच्छा सुनले बनी जी बाबा हट्टी चुक रहले नु जी तो उनके के पुजारी बनाओ लोग भोला जी के हरद्वार जी आराम सुमे जी भाई रहे जी तो यहाँ के पुजारी बनी हाँ हाँ वही परमानेंट जी चले आई रुआ सभे अब हमनी के बाबा से मुलाकात कर लेनी। अब एक आगे हमनी बर्तनी जहाँ बाबा के मठिया रहे कुंभज ऋषि जहाँ तप कैनी और गंगा के किनार भी हमनी देखाएम आगे आई रुआ। अब चली हमनी के ये चलतानी सब आदमी बाबा के साथ में और वो बाबा के मठिया जहाँ कुंभज ऋषि के आश्रम रहलक वो जगह हमनी के चल रहल बानी बगले में बानी कोई खास दूर नहीं किया। ये सब जितना देख रहल बानी लोकेशन ये सब अभी बनल बा यहाँ लोग के ठहराव खातिर ताकि बहुत बारी मेला भी लागेला। और ये सब जो पेड़ बा वो समय के ये सब पेड़ बा हुआ बड़ के पेड़ कटा गल ना जी गिर गई ताई बाबा के मठिया पर हमने चलता नहीं जहाँ वहाँ के स्थान लोग बनावता जी है जी है। अच्छा देखिए पुराना ई बड़ के पेड़ अपने पुराना और बा उन्हें हुआ बा जी चलिए आगे आए। देखिए हई भी बड़ के पेड़ बा। देखिए बड़ के पेड़ रउआ सबे देखी ई बड़ जौन बा कुंभज ऋषि के समय के बा ई भी बड़ बा। आगे रुआ आई अब देखी ई रुआ बाबा के मठिया कहाँ बा हम रुआ के अभी देखा रहल बनी। आ गईनी बाबा के जहाँ मठिया बा ई बा बाबा के मठिया कुंभज ऋषि के ये मठिया बा। हम हई ना माने कुंभज ऋषि के ये तपोभूमि बा ये जे बाबा रहत रही। और आज ई कुंभज ऋषि के आश्रम ये जे माने रहे आ ये अभी से शुरुआत लोग बना रहल बा
तो देखिए सब लोग ये बनावता मिल के पूरे ये समाज के लोग, जबकि बाबा के ये तपोभूमि बा। आगे ई सब जौन दूरी लौकता और यहाँ गंगा जी बगल में बहत रही। आई रुआ बड़ के पेड़ बा उस समय से, आई अभी बीचों बीच में रास्ता ही निकालल गईल बा, जो कि रुआ देखी पुराना ई सब जो भी बनल बा नया जगह पर बनल बा। और यहाँ आदमी आवेला जाला, ऐसे ही सब व्यवस्था आदमी के ठहरेला भइल बा। आगे देखी बाबा के ये जंगल रहे, मठिया पर कितना बड़ा ये सब पेड़ बा। और यहाँ के पुजारी ये जगह के बानी हमनी बाबा। अच्छा माट साहब रउआ बताएं कि कुंभज ऋषि के बारे में कुछ कहीं। एक बार कैसे लिखल बा शास्त्र में, शास्त्र में कस के थोड़ा बोली। रामचरितमानस में एक कथन बा जी कि भगवान शंकर और माता पार्वती ये दोनों यहाँ कुंभज ऋषि के आश्रम में सत्संग सुनने के लिए आया करते थे। जी ऐसी ये महान स्त्री है। जी जी चलिए, बहुत बढ़िया बात बा कि ये समय में भगवान शंकर जी और माता पार्वती कुंभज ऋषि के आश्रम पर यहाँ आवत रहनी कथा सुने खातिर। कुंभज ऋषि से एक बार कुंभज ऋषि जो चौपाई ना बोला जाला, एक बार त्रेतायुग माही शंभु गए कुंभज ऋषि कुंभज पाए। ऋषि पाए। जी संग संग चली जगत जननी भवानी आ चली आई। दोनों साथ में भगवान शंकर माता पार्वती दोनों आदमी एक साथ में यही जगह पर से कथा सुन के सत्संग सुन के आया से जात रही, जाके देखी। और यही जगह से चल के जब चलल रही तो रास्ता में भगवान राम उस समय माता सीता के खोज में रही। आ वही समय से सारा वृत्तांत आके जो शुरू भल। ताई नमस्कार प्रणाम। कैसन वीडियो बा लागल हुआ, आगे चल के वीडियो के माध्यम से ज़रूर बताई। नमस्कार, जय बाबा कुंभज ऋषि जी। कौना समय में कौना समय में जे फागुन के 13 में जी 13 में ये जो फागुन के 13 में बहुत जी ई सब भर जाला। तो ई सब सरकारी फंड के बनल बा कि ऐसे बनल बा? ये ऐसा ही बनल, ऐसा बनल बा तो सरकारी फंड है। अच्छा, गांव के लोग के सहमति से सब भइल बा। चलिए, ताए कुंभज बाबा के बारे में कुछ रुआ जानकारी बा? हमनी तो बहुत नाम सुनले बानी, ऐसे बहुत दूर से आयल बानी। और वह टेम्पू चलाइले, का नाम पड़ी अपन? दिलीप शाह जी के। देखी यहाँ के जो कुमने के बानी आ बाबा के बारे में बहुत कुछ जानकारी भी बा। आ यहाँ लोग के सहयोग से, गांव का सहयोग से, सेवा से ई इतना विशाल मंदिर भी सब बनल बा। और ये सारी व्यवस्था बा जे जैसे जीतता वैसे वैसे बनता जी। ई माने मुखिया जी लोग बनवाइले। भाई देखिए मुखिया जी के बनावल हो, हम मुखिया जी के बनावल हो भाई। भाई बनल बा दुबे जी के नाम पर जी। सब ऐसे ही बनल बा जी। चलिए ठीक बा। तब रउआ का दान पुण्य करीले में मंदिर में कुछ भगवान के का दान पुण्य करे नहीं गलत बात नहीं जी। ये तो चले हुए। अच्छा, माने पूजा पाठ में सहयोग आदमी सब लोग गांव जवान बहुत। चलिए, बहुत बढ़िया। नमस्कार।